हसन ते न देहा बुचिया हमार अब त नहीं खत बाप ये के खड़े खातिर तार रुपया ये ता हमरा के खड़े खातिर रुपया नहीं खेवत हैं बाप रही तबे न तरह के हमरे बाप के देखते भाई या भौजाई पमजिया तनी खा तनी हो मिल जते हुए ढेरे कर बुचिया हमरा खातिर न तो आग लगिए जाई भंडारवा लग गई अब पतोयन के खरीदे खातिर न लप पता जाई बाजार में पट दे खरीद के लेके चला जो जात हने ओकर से कह दिन देखत हने और दूसरा धरे सन तो दे जात हनी का किसिया अरे भाई साहब सैंडल में कब रख दे जाई पहन के चप्पल ना करके जाई कोनो सैंडल मांगत गवनो हरी जाता नी दोंगा तेगा हो गइले अब का पर पे चढ़े बनी जी छोटी बुच्ची कहां ले आदमी कल का हमारे कमर में तो के आग लग जाता हो घर में कुछ अच्छा नहीं बताए कि 2,500 के बूढ़ी लुगा अपना मन से किन के ले आइली कि छोटिया हमारा 2,500 का लुगा अन्ना पहना भाई धर ले लो अब हे वाला बेहतर हमरा नहीं के पहने कोई जाए एगो बका हम दूसरा एगो दे दे जाए तो बताए कि कहां ले 5,000 के आदमी लुगा रखले बना खाए के ठिकाने नहीं के 5,000 का लुगा रखले बना कि तारे के खट खट ना की ना जाता हैं अपने बहिनी के पट दे का भी और है तो दे देलू ना खरीद के कहवाए पाऊ का जब कुल बढ़िया से बना दे अच्छा जाए रे किसी और मत हम भैया से जाते ने वो सैंडल किनवा के लिए आते तनी खुश हो जो बाकी बुआ ससुर जो है तनी बिटिया तब हमरा के होई चाहिए हमरा के होई चाहिए होई चाहिए मती का हमरा शादी से पहले कलर आई कि लॉकेट बनवा के नहीं बनवले भौजी से मंगवा अरे ओकर तो बोला देहिया पे सुतरबै बे मामा का हमर ले जाई ना देख बुचिया नहीं नैहर भौजी से भतार नहीं थे का हमार नैहर में बुचिया आवे सन नैहर में बेटी चाची तो खुश हो गया इस बात देख के जाली सन हे त कर क के मत जो तोरे जैसन मतारी न मर जाता बल्कि ठीक रहत हम ऐसे ही रहती टुआ टुआ रहती ना त मतरिया भी त गोड़े हाथे गिर के करतिया हमनी का छोड़ देती जे कि अथुनी चिटनी के टिक रुक जा तनी भैया से कर सैंडल रुक जो जाई गही मल बटोर के दी बटोर के एतना मार बेटी के दा भइल बाटे त ना तो हट दा रहियो करा आई लुगा ले हम ना ले दा जब बक्सा खोल के ना बक्सा में सब तोड़ दे हमरा के जान ताल जक ना तोड़ दे ताला जाके तोड़ा जा जौन मन करी तो हम ना ले फेंक दे बाबा ने साड़ी हम ना लेबो का अरे कहां गई अनीतावा ओकर का मैंने कहां मेरे भौजी का अलमारी में का चाबी लिया वो अलमारी में चाबी रखनी है भाई ना खोल तनी ताला निकाल के 5 गो साड़ी लेके जाकर रुक हाय है तना साड़ी रखल बा कहा तनी से के साड़िए नहीं खे अभी ये लेता ने बाप रे बाबा कहती से के साड़िए नहीं के हाय ले बल्कि कुछ हो जाए लेकिन चिलैया से चाहे कुछ करी हो सब अब मातारिया हमरा के खीस बरेला से के साड़िए नहीं खे भाई ए कौन साड़ी रखला कथि से 5,000 का साड़ी बा हमरा घर में साड़ी बा हो हाय कहां ले आ गई एक नमक कान के बदमाशी से हमरा के देवे के बेर में निकाल आगे लग जाला टोलिए बेगियावे लेके चल ए में सरिया जी बुची जी रवा के कल हमरा टोली बेग छुए के जी रवा कितना पहले गंदा आदत बटे यार पूरा हमरा माई निमन मन साड़ी देले बेरा खत नहीं कि ना आ दी छोड़ बुधा कहां खानी मोड़ दो ना टूट जाए देखे ओके जाके निमन मन से रवा के साड़ी दिहल बटे ठीक बा जाके तू करी जाके पगलाई मत हमरा के रवा के बहुते हमरा के पगला होता नहीं तारा के तो नहीं का कर जा केवन भौजाई होई हो कि ननद के जाई अपने ससुर के ना देही एगो साड़ी काने दे तू जा काहे रवा के दियत नहीं के रवा के दियत के धन दौलत का रवा के दिया है ओकरा में साड़ी में मोती का लटका दे के बड़का बड़का बताई ना अपने से निकलबे ना करती ठीक बा तो नहीं के कब ना जुड़ी हमरा खातिर कुछ का बना जुड़ी हमरा खातिर देखी जहां एकरा से एगो साड़ी रवा निकाल तो रवा के एको नती जा हमरा के छोड़ सकत रवा देख ले कबो निकाल के जाइबू के जाइबू ए जिले उहे न कहते निकाल के तनी के देखी रहुआ देखी तारा से डेरा तो बनी आय माई तमर बेगवा लेके चल देली आ ये डेरा तनी अजी हे माई डेरा तो बनी हट हमरा लिख ले तो अरे भाई अरे बा आ हमर बेगा बस हट हमरा ढकल दो ओए ना ढकल जन तालुक ना आ तो हमर बेगवा दी ही रहुआ हम टौली बेगो काहे जब राय मन से मांगत रहने हमरा के एगो साड़ी 5,000 वाला दे दे जाता ना देलू हजार दी ओकरा में हम दूगो साड़ी निकाल के दे दी निकालो छोड़ी दूसरा केवन निकालबू दूसरा में से निकाल के देते हटी सारा में कह कि ये लेके जाए धक्का पानी मोड़ पे टूट जाए हाथ में टमाटर जाए दो खेला बढ़िया के दम से आइल बियानु एकदम से लागत है कि तार के रख ले बिया ला नाकी पानी पिया के रख ले बिया हमर निमन साड़ी रहे पूरा टौली हमर लेके जाती है उठा के चलो तू आज कहां ले चलो ना तार पीछे चल तू चल रुका हो ऐसे खिलवाड़िया ना देत रही सना तो धाके कुल टौलिए बेगवा उठा के लेके चल देनी हम ना दिया से त का कर मतरिया ना सिखा देले अपने पतहियन के ना के एगो साड़ी दे नहीं ले तब कोनो ठीक ना ऐसे क के भेज देले का
जी छोटी बुची गोड़ लगा तनी भौजी खुश रही जा तनिका जी। आओ जा तनी अच्छा टोली बैग उठा ले बनिया जाए लगनी ही का करी हो और भौजया मदर केहू ना भेज आइली जाए थी करे खातिर भेजे खातिर। देखो भौजी का करबे जकर दिन खराब रहेला ना भौजी तो कोई ना पूछेला जान ल जा तनी का करी अगर अब हम अपने भाई भौजाई रहता से हमरा के छोड़े ना आइता सा। हाँ जी बुची ऐसे ना करे के चाहत रहे है बतावा हो अपन भौजाई हो त ननद के पहुंचावे नहीं खींचत जात हैं अकेले रो गाड़ी धरे चलेम जी। का करी इतना भारी टौली बैग बा हमार कोई नहीं खे कहत कि पहुंचा दे छोटिया के जाए तो भौजी का करी जाए दी बाबूजी आज हमार रहता ना तो कोई हमरा के ऐसे ना कर जाए दी बुची जी रोई गई मत आए बताई और दुल्हो नहीं खियाइल ना उ घरे होई अपने ससुराल चला ससुराल ना हाँ ना तो उनको पाहुनों के आवे के चाहत रहे और माइयों के आवे के चाहत रहे। ए भौजी हम का जाननी है कि मतरिया ना छोड़वाई हमरा के रोडवा पले हम का जाननी हो तो अपने मर्द के हम बला ना लेती ऐसे ना करे के चाहत रहे रुकी ना और भौजाई माई मिलिए जाना तबे हम कहम ये तो जवन तोहन लोग करते जो ठीक कर तड़ू जा जाए तो भौजी कहियो मत हमर कहियो से जात जात पंचायती कराओ तनी आ का चुआ सिखबल बनी हम 150 का लुगा लइका के देवा तनी जा एक ने तू नहीं खु जानत ना त न त बोला हम मोल लुगा छोटकी के बक्सा खुलहार के मोल एकरा में भर के ट्रॉली ओकर लेके भागत ताड़ी। अच्छा तू ही बताओ जब आओ तब 5000 का लुगा कहां ले दिया इतना भर के आदमी अमीर भइल बा ना नहीं 2500 का खूब सू घर मोती वाला बुढ़िया अपना पसंद ले किन के लिए आई आई वो लुगा हम ना लेब हमके और बढ़िया चाहिए आ ये तो कहां ले दिया रे जाना तू जाना तो नहीं खू छोटी बुची के बारे में आ ए बचिया अब के कर बके कुवार वाला आदत ना छूटल नहीं अब का जाते देखा मल ते लेके जाते बाड़ू अब का करबू इज्जतियो लेके जीबू हमनी के जाना त नहीं तो जानी ओंकार पजरवा निक बनल चाहत रहल हो जा आ तू का बनल चाहत रहलू तू का बनल चाहत हम का दनी के टूटली से कुछ ना दनी हस टूटल ऐसा ना तो जहां बानी अमीर का है ना बाप भाई रहते कोई जात नहीं आगे पीछे वही करे जाएगा मत जाएगा हम आइबो ना कर बाबू अब ना तो जन के घर थुक के जाता नहीं हो जरूरत नहीं के हमनियो के भीख मांगिन के अनीता बुचे भी बाड़ी ना बोला के पोखरा खोदवा लेबे के लेकिन अब जरूरत नहीं के लड़का के बियाह में जाए कई खेलवड़िया ता बोलत है ना कि का बताई ऐसे मन ना कर लाइन कि नहीं आके हमर मर्दा कहला कि काहे ना जाली अपने गांव रे काहे ना जाली ओनी के मुंहवा देख के आए मान मैं और आ गइल बा देखा जीरा मरीच नहीं खे सिगरेट के पैकेट नहीं खे। अच्छा तवरवा के दिन जाई बाजार सब लेके आई अब सोच पूरा ढलैया करा के हेन से आ जड़वा केथी करवा दी एगो मेहरारू बिया करा माई के दिन भौ काट रात को नहीं घरे भाग रहती है अजी हमरा के गाड़ी देता नहीं आज तोरा ना तरीका रे कथी एगो मेहरा रुपया तो दिन भर नहीं रहता तो केकरा केवन मेहरा रुपया रहो आ सारा रखले नहीं खुश रहो हां हां 5 बजे लागे 5 बजे अरे हां हयो सही चला उधर खरहरे का करी मुझे थक गई बच्ची एकदम आ तो पैदल का उतर जैसे बस ले काइली से बस से नहीं वाह रे बाबा अगर आई रहता उन जाए खातिर की जाई भौ जाई से भेंट करे मतानी से भेंट करे लगानी ताना में आना मारे ताना मारे हो कहते वही और टची लेके गोलू और टची लेके और कुछ ना दे लिया सर अच्छे मालूम बा कितना साड़ी बा का बा में ढेर सामान बा हां अरे हम जानते बनी कितना सामान होई कितना सामान ना होई हमरा काठी पहले बार सिखले बड़ अच्छा एक दिन हमारे भाई भौजाई काना इना से पहुंचा के पूरा लगानी उखड़ के रख देनी काहे इने तो बेचारा लोग हमरा के 4 चक्का कोदी 4 चक्का से हम जाईब हैं आ ओने से जय का जाई भाई हम मान ली कि हम भाई अपन भाई के हम शिकायत ना कर ना शिकायत क्या करबू शिकायत तो तहार खून के जमल हम सो शिकायत करबू एजा के सास ऐसन बाड़ी ससुर ऐसन मैं हम कोई का शिकायत नहीं करी ना जैसे हमरा करना ऐसन गवाला चुपचाप रह गोलिया मुंह हल्का के से आ गोली कुछ दिन खाए वाला का खई कुछ का मैं खई बता का भाई में हम संतर वाला का फिर जल्दी चाहो आई अरे ज्यादा लिया वाला तारा की जो कहां संतरा तो फिर अरे हाय उठला लिया वाला संतरी वाला तब गिरेगा लड़का का जी और का सुना भाई उहे हां
पैसा राउर भाई दे दी हम विकास जी एक के गो दी अरे 1 रुपया तारा के एगो ना हमारा सब जाना थी कि दुकान में का हिसाब होला हिसाब होला दुकान से खा और ये से लेके आवो गोइठा गोबर लेके आवो नोटची में ले का कर रहे जानता नहीं रास्ता में आवत रही हां मुझे पता ना बस वाला 10 रुपया कम रहे ना लेते रहे कहां से लिया सो ना लिया सो ऐसे रहा कोई ना लिया दे चर्चा के बाद वैसे आए तरह ना किने नहीं देखा फिर दिमाग मत खराब कर भेल नो ये सब पहुंचेबो करी आवने सब फिर लेबो करी हम हैं इतना मन का काहे के जात रह जा जब तक जो माने नानी को सेव पानी के ओकनी जरूरत नहीं के तो भाई बाबू को तो काहे के जात रहे पानी दे दे एक गिलास पानी दे दी पियो पानी तक दे दे पियो पानी पियो जानते नहीं कितना नहीं आवे नहीं तो कहानी कि आओ कहिए भी आई आगे नहीं तो हम बाई में पड़ गई हमार कहना मम्मी एने से गोइल बाड़े खाली है तो उनसे भारी भरकम सोने से आओ तो जो उन्हें बेग लेके आइलो तो उन्हें बेग लेके तू जा गेली हैं ना जा हमरा बोल मत हां हां तो मैं घर में हूं जो रोटी कूलर चालू करके जा कोई चोखा दही चोखा जाके मिस हो जाए चोखा भी मिक्स के बा ना तो कलम चलाई हो देख तू नहीं जब नो जे तक आज के बाद हम तक भेज देता नहीं है हैं शिकायत न करावती है ये लहंगा किनने की जाए क्या तो जाती है मातारी के हो जाएगी अपन टीम में टीम निके को पारिवारिक वीडियो अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट करते रहे सबके साथ देख ले वीडियो बाय बाय आई दी बुची जी इनकी परी आवत नहीं तो भौजाई के संगे करवा ली अगला बार जब ससुरा आईब ना तेरा और दुद्दू का भौजाई हो जाई असन अब रहुआ के दरिए पर खाना दरिए पर पानी सब कुछ मिली जान जाई ना बात ना भौजी हमरा के बस खाली हमरा से पीले प्यार करत रहे दुलार देत रहे जे अपन भौजाई का हम तो करवाइए देतो जन के खाना संग संग बना ना ए बुची जी छोटा कियो आइल बे बड़ी बुद्धि व्यवहार निक लागत तनी रोगो मन मिलाप कर रखी तनी ले जाई भाई पूरी अच्छा न तनी तुरंत सब्जी पूरी निकाल के आ कहीं तो ए भौजी तनी झटा झटा खा ल का खाता नहीं हो दू को पूरी खाता नहीं कतन ले जा बुची जी ले जाई आप तो जबरदस्ती करी रहुआ जबरदस्ती करी आज रहुआ ठेल 2 दिन खियाई आ उ रहुआ के ठेल पूरा जिंदगी खियाई याद त रही कि उतर रही तो हमर ननदी कातना हमरा के कइले बिया आ कतल बोल छोट रही त कैसे हम तारा के कनी दबोजी उल्टा हम आई तारा के कदर रही दबोजी तेल लगाई ए बुची जी ना हम ए बुची जी त यही से नहीं याद रहेला नैहर गई नहीं त मार शोर कइले रही कि हमर ननद हमारा ननद नियन कोई नहीं के अना तेले चाहे अभी बुची जी राउर माइले हेन तेन हो जाला लेकिन आज तरह के रउवा भइल बा आ हां हम कही ना बुची जी कि अगर सास पतो है एक ठई रह तड़ी तो वहां लोग में बोला बोली होता तो ननद के ना बोले के चाहिए रउवा ना बोली ना हम रउरे बुद्धि सीखले हैं जान जाई हम अपन हमर माइले भोजिले झोटो झोटी हो जाला ना हम बीच में ना पड़ी ना हम मैया बड़ी बोले ले जाए हां बड़ी बोले ले उहे ना कनी सास पतो है अपना में करते जो करे में ननद के ना टूट के चाहिए बोली ना माई तारा से हमारे चाचा के लड़की है ना मारी झगड़ा लड़ाई करे ले भौजैया संगे यही से त ना कबो तीज भेजले भौजैया ना खिचड़ी भेजले हमार भौजाई हमरा के मार दे दे के भरले रहेले जाई जाई देखे आई औरी पुड़िया हां त खेल खियाई हम के दूबर पातर बाड़ू भौजी खा पिया बढ़िया ले ये पति लाइल बानी हो भौजी हमारो से पति लागत आनी हमरा से अरे अब देवर जी खियन पियन मोटा आ जाई कि अब का तो करे के बा खूब पति लाई रहू अब न तनु मन भैया तारा के बोले लगा ना कि खा त खाई लगा अब लइका नहीं खात रह लइका फइका भइल अपना मन ही आदमी मोटा जाना हो अब शरीर जानो तनी बुची जी हम मनाई ना कि हम कुंवार वाला देह हो जा लेकिन अब होई नहीं हमरा कैसे ना ठीक लागी ठीक लागत नहीं हां हमरा के ठीक लागे जाय जब रहुआ कह दे हनी त हम ना एक्सरसाइज करो ना तो एक्सरसाइज करे के सोचत रहनी सुबेरे मिनटे आके पूछत हैं का चाहिए कैसे खाई पेट तो भरा रहता एक तो ऐसे माई के याद आवता त खाए के न मन करत तबो ले आके दे देल बनी जा पूरी खाइए ले तन क्या करत ना तो और बुझाता कि रोगी लेखा दे हमार हो जाई कमजोर हो गइल बनी शादी से पहले ही से खाई ले छोड़ले बनी हाजी ला पूरी ना अब अरे ला भौजी ला ना हो जाए अपना में काहे हो तू हमरे हाथे के ना खइबू रौरे हाथे के ना खाता नहीं बुच्ची जी आ कनिया ना भौजी ऐसे तारा के खिया दे तनी कि बाद में हम आइब ले तू हमरा के खियाइबू बैठिए नहीं आई ना हम तारा के 1 दिन 2 दिन खियाइ तू हमरा के जब आइब तब तो हमरा के खियाइबू रौरे खा लेल बनी जा ना खा ले दी पहले तो तारा के खियाओ जी तब तो हमनी के खाइ जी ओ तो सबसे पहले हमारा काहे खियाओ तनी अपने खइती जाए
ना पहले अच्छा नहीं लागत कि रौरा सब नहीं खिजा खइले हम खाई। अरे कोनो बात नहीं तने मत सोचा भौजी तू पहले आज खा लो तो ओकरा बाद हमनी के त खाइए लेती। हां लेकिन अच्छा बनल बा। के बनैला ह? हम आज बड़की भौजी मिल के बनैनी है जा। बहुत टेस्टी लागता। ठीक लागता ना हो भौजी जी तारा के जाए द भैया के याद आई तो फोन से बात कर लिए वीडियो कॉल में बात कर ली ह। कोइला है रो भैया बात करैनी है। अच्छा कहां गइल बनी? बाहरिया गई ना हां आओ तना गई ना कहे खातिर चाचा जी चाचा के लइका के खाना खाए खातिर रौरो खाई ना हमरा लाज लागता रौरो सामने। खा खा हम जाता लाज लगता की बा खा ला सब पहले। ये कितना मानत है हमरा के पहले अपने सब कोई कहेला कि कन्या के बाद में खिया जाला। ई लोग कन्या के पहले खिया देते जा। सही ना हमरा के अभी जितना दुलार प्यार करते जा हमरा जिंदगी भर याद रखे के बा। आ जिंदगी भर हम ई लोग के ख्याल रखम। अब जल्दी से खा ली ओकरा बाद तो चुनरा चुनरी तो जवन दिन पर ला देते जा कोई ना कोई देखते आवता बार बार। कोई आइल बा त गोड़ लागला आइल बा त गोड़ लागला। का हो खा तरु का? अरे बाप रे खा खा ला जाए के का बा ला जा तड़ू हमरा से ना जी ला जाए के का बा खा तारा से कहले रही फोने पनु कि हमार घर आ परिवार आ भाई आ भौजाई आ बहिन आ हमार माई सब केहू आता ना तारा का मानी आता ना मानी कि हमरो से ज्यादा मानी जानलू। जो जितना रौरा कहले रही ओकरो से बेसी लोग हमरा के मानता नहीं जा। अभिमानी जानलू। रौरो खा ली कहां गई रही? अरे हमनी के 17 गो कांदा कबो डुमराव रहिला कबो बक्सर रहिला कबो एजा हकीमपुर रहिला हमनी के एक जगह रहे के बा चलो एगो 30-25 वर्ष पुराना हमारा बाबा के संगतिया हमारे राहुल के कमाई ला जाई का भौजी ए कने ला जा मत खाई तार घर दुआर है भतार के कमी नहीं खातलू। ओहो मर्दो कह सकत भौजी तू उहे कहली कि अब लाजवाब राकेश राजवानी है हमारा के अब बाक बेटा हुआ रो वो गजब बात करतानी का झूठ बोलतानी का अब शान से कही हन दूसरा कोई के बात छोड़ अब कल दिन झगड़ा होई कब खा तड़ू तो कही हम खाई ना अपन भतार के कमाई खातनी कौन के कोई के भतार के कमाई खातनी ना कब हो ना ई जा तड़ू अब हक हो गइल कन्या के हक हिस्सा हो गइल ला जा तड़ू का हो कन्या ला जाए के भाई सब तोहरे बा ई सब धन तोहरे बच्चा भ एकरा के चा भवन और लिए दी दुगो पूरी अरे दबा के खा दुगो लेबू पूरी और आए दुगो पूरी लेबू ना ना कह तो लेके आई ना ना हमनी के देखी जका जी एरा छोट एगो कुंवार बहिन बाड़ी एगो बियाहल बहिन बाड़ी एगो हम बानी खड़े खाना बन गइल? हां खाना बन गइल और कुछ खाए के बका ना हमरा चला जा तो बाबूजी सुना अब सब तहार जिम्मेवारी बाबा हमारा से बेसी हां हमारा से बेसी तारा इनका का ध्यान देगो जल्लू बेटा हुआ भौजी हई बहुत हमरा के मन ले बड़ी जन लो पहले आतना के गत कइले बनी नु आतना गत कइले बनी के पहले एक खाली सब्जी आ दाल लेके आ जात रही नु तो पहले कतरी के दोनों ध के आवा एगो अब से लेके आवा तवन हमर सासन सहले बड़ी जान लो भौजाई हमरा के माइयो से बढ़ के हमरा भौजाई बड़ी जान लो आतना हमरा के मन ले बड़ी जूता रूस जाइम नु के बेरा जाड़ा कतनो कुआ गिरल के जूता बेरा सुखावे के बा तो चूल्हा पे आग लगा के कोयला के आ ओकरा में सेक के हमरा के सुखावा के जूता देले बढ़िया कपड़ा बिना प्रेस कइले क्रीच जवना कपड़ा का डाउन होत रहता एकदम फेंक देत रही ना पहनत रही हमरा के क्रीच मार के भौजी हमरा के पहले बढ़ जानलू त भौजी के तनी ऐसा कुछ नइसो बिसोला ना बोलनी ठीक बा बुझलो है चाभ अब ना खा। अब देखो ये ठीक नहीं गला तारा बाबा हम ये बैठल बनी खा तो खा ए जम बैठल बनी रौरा आगवा हमरा बैठो हम त हमर घोटाई ला जाए के का बा खा भैया हैं अरे जा गैया खोलेले बिया भाग जाई अरे हमारा के तो मेहरारू दिन त मेहरारू अगरे लगला गइये में पाड़वा में बसिया में हमारा के तू जल्दी चल भाग जाई हम जाता नहीं ए ठीक कोनी है अरे खा ली हां ठीक है बा तू खा जल्दी खा रुक जाई खा आराम से खा तो हम आवत नहीं गइया के बान के छे बाछवा नु भागल बा। अरे केउ न हो करे न भाई बती जाओ सन कुछ हो जी जब से तारा में हम नहीं खानी ना तारा साथे हमरा निमन ना लगेला अच्छा हमरा पेटो जने लेके भरले नहीं खे के ले खा लेही ना तो ई तो बात है कहता नहीं है बुची जी देखी हमनी के प्रेम दुलार बनल रहो आया सही हम मनावत तनी कि आइल भी दूसरा घर के बासन
ओकरो संगे बन रहो का ई त बाटे कुछ कहीं तरकारी बड़ी एकदम भोज निहन बनल बा आज अच्छा ना हाँ। मस्त बनल बा कतनो झटका में बनाई 200 आदमी के बनावे के रही तरकारी हमारे से खराब ना बनी जान जाई बुची जी हम जाने थी जीरा मरीच तू डाल दे लोग खड़े खड़ा निक लागेला हमरा छमकल जाला पूरा देखी सब्जी के है ना ओकरा के बुक दही ना मरीचवा के ना सब्जी के और उतर जाला खड़े खड़े ऐसा कोनो बात नहीं के कि अतु के बनेला कनी के नंदोई जी खिसियाई न त फोन उन कोई ना हां सको खिसिया के चल गेलो कंपनी में काम करे का किस बरावतनी जी आ बियाह में उहा के नइखी आइल बबुआ जी के उहा के ऐका का सेट पहिराई नहीं के मिलल वैसे पिन कर रहतनी अच्छा तो उनका खातिर मत जान कहियो तो ना कस हमरा कपर माई से कह दिया हमरा के अंगूठी परवा के तो अंगूठी ले देख बताओ तो ही ना हे कह दी अनीता बुची के अथु में दिया जी अनीता बुची खाना खइनी जी पता नहीं खैला से कि नहीं खैला से केन कहां गइल भी उहा के नया भौजाई पौले मनी मार तौर ऊपर भइल बनी कहा था ना हाली तेल लगावतिया जी ओहो ओ हम त ना दबोइनी हम ना दबोइनी हमरा लाज लागत रहा हमरा त खींच के दबा देनी त का करे तू ही बता तोहरा ही नहीं जैसे तू हमरा के खींच के दबा देत रह रउआ ननद हई राउर हक पद बा नया भौजाई से करवावे के रउआ टेंशन काहे लेतानी आ कहां गइल भी अनीता हां आ सुन उहा के ढूंढी का सार लेके दिन भर दौड़त रहतनी हिंगा दुआरी हां हम भौजी आइल बड़ी आज खा ला जा तबे ना काल दिन की बाजार खानो नहीं के खइले बिना खइले ही दौड़तिया खैनी अपने खातू जो पूछलो जा राउर नया भौजाई आइल बीमार नीचे ऊपर भइल बनी रउआ का खाइबा अब पुरान भौजाई लोग बाड़ी गली मिठाई सब पर घरे हां बहुत नीमन बाड़ी भाभी वो देत रही हमरा के चोप पूछ करते हई ले ले बुची अभी तो लुरिया सहुरिया निके लागता है लुरिया सहुरिया जिंदगी भर रह जाता हमने छोटी बुची आ शिव गुरु कहना के हमरा घरे दुलार प्यार सही सब कोई के बनल रहो का हां बोली हाले कनिया यही तर ऊपर से दबाव जानलू काहे के ठंडा देखत ताड़ू अब ठंडा का दिन आ गेल बा हो आय मुझे पता भी आता है दाबे इतना तो तोहरा में बानू दाबे के तो पूछो मत बुझाता तो गोड़ के दर्द भागा देबू ए तो कहता नहीं तेलवा से दग मिस देती गोड़वा करो आई हे कनिया तेल चपर करला नीक ना लागेला जानलू कौनी है ना जानत कहता कि लुगा नीक ना लगी रौरा में कहत रही यही से पेनी कितना नीक लगता चट हां कुछो कह कनिया बाकी ना गोड़ बढ़िया दब एगो बात बताई बड़ा की जन बिया ओ कोरा से तू टप दबाव तड़ू गोड़ ये काला तो जवन मोटकी काम ना कर पाया सन तन पतर की काम कर दी हसन आ पातर में बाड़ू बाके देही में तब दम हमार मम्मी रोज कहत रही दादी के तेल लगा दो त हम दादी के तेल रोज लगावत रही अच्छा सिखैले बाड़ी माई न माई के टाइम ना मिलत रहे खाना उना बनाए में हाँ। दादी के तो जाके मिस देता कुछ गाय कनिया नैहर में नु यही से बेटी के नु सिखा देबे के चाहे तो ससुर में जइहन तो तन तेल से लगई है तो उ बुझाला माई के संस्कार तार माई खूब कुट के कनिया संस्कार देले बाड़ी बतिया ले मैं बरा हमारा मम्मी से हाँ काहे ना छोड़ दे का हो रह बैठा अरे एकदम पगड़ी ओगरी बान के कहाँ गरल है रे पगड़ी दिहल तोरे को बता देनी अरे हाँ बच्चा देखलू ना एकर संस्कार हमर लड़का के ना बाप के कमी के महसूस ना होके देला जान जी हां तारा से कले रहनु के मेरे रोई तो बहुत सेवा पानी करी हां ई त बात सही कहत है बच्चा करतिया नु हां मनी के जान को देबे जन भाई जान लगे को बाम ना जा सकला ई त बच्चा सही कहत है जान ले संस्कार के बात करते है संस्कार त इतना कुट के भरल बा पूछो मत देख संस्कार है जे लीलार देख संस्कार वाली मेरे रो के लीलार चमकेला ये पढ़ते एकदम ना है जे कइला पे सफा एकदम परछाई लोग त नु तू ही न जान ई चमकल काई अच्छा तू ही न जान में चमकत त का हमारा का बुझाता रे बूढ़ पुरहानिया के आ देखा आ तू खारा उतरियो जैसे माई तारा के माना जानत बिया एक तारफा तो तू एक तारफा मनिया जनियो हमरो के मानी ना मम्मी जी आई कनिया बाद में के कहता ओकर कहे के आदत हटे मजा मतलब ई बा ए जी हमरा के दिखावा पसंद नहीं कि हम शुरू से अंत तक एक के पानी पर रह जाब जान देखला ना ठीक बा ई कहाला संस्कार पानी को गंदा हो जाला नु तो ओकरा बदल दो दी हो जाला
मन में बुद्धि विचार सोच में गंदगी लाइन तो पानी ना गंदगी ना ठीक बा माई के सेवा पानी कर खूब बढ़िया से खाना ना खिलावा खा लेनी माई अच्छा। देख ते अपन तो देख हमनी के अच्छा। तो लइका बन जा बड़ो बाजार पे जाके खा लेम जा ना बस सही। देखो शिकायत के मौका ना आवे के चाहिए माइक पे ध्यान दो छे ठीक बा तेल पानी लगा दियो रातियो खानी कहानी दूधा बजा के गए दूध दे शाम हो गइल बा बोलटिए कहां धइल बा जो घर में भौजी से मांग ले तो मशीने से तू देव कहत है अरे जा हो हाथ के दुहल बढ़िया रहेला चुरावे लिसन हाथ से दुला आ जा देख लियो लागो तू लागो जान जे है ना एगो बात तो के बतावत ने अपन लड़का के बारे में प्रेम बहुत ज्यादा करेला माई से तू अगल में तब तो तारे से पते चलत हो दूध ना कनी तन सांझ के ओकरा कवट के लाल दूध ओकरा बड़ा पसंद हटे ई ना तो तनी मनी खौल गइल बस उठा के दे दिहनी सांझी के का बनी हमरो से हाड़ी उड़ी छुआ दी हमहू बनाई आई हे कनिया ई का कहत रु आई रहले बड़ की नहीं 5 दिन हाड़ी ना छोले तो तोहरा समाते तभी 2 दिन अब कैसे छुआ दी बताओ अभी कम से कम 10 दिन बैठ एगो ननद भी है एगो गोतनी भी है तो चली ना कनी तब हम चला घर में चला का बैठल चला जाए पलंग पर ना जाके अपन बैठ सांझ भइल बतावा हमार कतना बढ़िया बिया पतो ही हो मिसल घोसल कतना कर माई संस्कार सिखैले बिया नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमने के अपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो अच्छा लगी दिन से लाइक शेयर कमेंट करते रहे जो के साथ दी विदाई अगला वीडियो फिर से मिलती है बिलरिया को खाइल बे का बबुआ